जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर फिर से नया वाला ब्लॉग वीडियो में। तो तिहार एकदम करीब आ चुके हैं संगवारी हो, और थंबनेल में देखे ही हो आप मन हा कि दिवाली के सफाई, सफाई के साथ सिलाई, सब्बो काम ला कैसे मैनेज करथव तेला देखो संगवारी हो, इतना हड़बड़ी हो जाथे। और दिवाली के साफ सफाई तो आप मन समझ ही सकथव, बहुत ज़्यादा ही होथे, है ना। तो पूरा रूम मन ला तो मैं पहली से ही करवा चौथ के एक दिन बाद से ही स्टार्ट कर रहे हूँ, तो होत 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 अकेला ही करना है, काबर कि पति देव ला भी मोर छुट्टी नहीं रहा है, तो कैसे करबे, खुद ला ही मैनेज करना है। और घर के साफ सफाई के साथ साथ मोला सिलाई सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट है। तो लास्ट मोर किचन बचे रही संगवारी हो, जो कि मैं हर यहू ला आज कर ही लेथव इसे करके, काबर कि एकर बाद ना कल ही त्योहार हो, 9:15 हो चुके हैं और एती मोर सिलाई के काम ह चलते ही है, काबर कि सीजन है, देख सकते हो पूरा कपड़ा पूरा फैले हुए हवे। सीजन है तो यही सीजन रथे, है ना। तो ये वाला ब्लाउज ला मैं शाम को बनाए रही हूँ। एक दिन में तीन चार ब्लाउज निकालत हूँ संगवारी हो, वो भी डिज़ाइन वाला, काबर कि कस्टमर के बहुत सारा ब्लाउज है और सब डिज़ाइन है, तो वैसे मैनेज कर करके निकालत हूँ। दोपहर के काम टाइम एक, सुबह काम टाइम एक, शाम को, रात को, ऐसे करके तीन चार निकलत है, तभी ही हो पाही, है ना। तो देख सकथो, आगे मैं दिखात हूँ आप मन ला ये पूरा डिज़ाइन और कस्टमर के पिक भी लगाऊँ। संगवारी हो, देख सकथो, ये हरे लहंगा के ब्लाउज एकदम मस्त जबरदस्त वाला, और लहंगा भी बन चुके हैं, वी शेप में है पीछे, और ये पहने के बाद बहुत सुंदर लगही। और सामने भी वी शेप, we गला देख सकते हो आप मन ह। और ये ना, ये डिज़ाइन जब पहनही ना, तो बनही तब ज़्यादा खूबसूरत लगही, है ना। इसे में पता नहीं चलत है, यहाँ से साइड डोरी, और ये जब ऊपर जाही और यहाँ कमर में डोरी रही ना, बैक पीछे, तो बहुत ही खूबसूरत दिखही। और चलो, एखर लहंगा दिखात हूँ आप मन ला। तो ये हरे एखर लहंगा, जो कि बन चुके हैं। तो संगवारी हो, ये लहंगा भी बन चुके हैं और एकर पिक लगा दूँ, है ना, बहुत सुंदर से हवे। एकर पिक भी डाल दूँ आप मन के लिए। और अच्छा अच्छा ब्लाउज कलेक्शन आप मन ला देखे ल मिलही दिवाली त्योहार सीजन में। कंटिन्यू आप मन बने रहू। तो स्वागत है आप मन के, और welcome तो कर चुके हूँ, लेकिन वॉइस ओवर मेरे हिसाबे। और इतना व्यस्त, अब ये सब चीज़ आप मन थंबनेल में देखे ही हो कि का बोलथे, घर के सफाई के साथ साथ सिलाई के कार्य ल भी मैं कैसे कंप्लीट करत हूँ, खाना पीना सब चीज़ देखे ल पड़थे, है ना। लेकिन मोर हालत बहुत खराब हो चुके है, एकर कारण ना तो आप मन का लाइव आ सकत हूँ, और देख सकते हो पूरे चकाक से चकाचक कर चुके हूँ, पूरा मस्त से सफाई हो चुके हवे। पूरा सब चीज ला करे ल पड़ी संगवारी हो। और एक झन रही ना तो बहुत ज़्यादा ही दिक्कत होथे, लेकिन का करबे, अब पति देव जी भी के ड्यूटी ऐसे हो जाथे कि सीजन है, ओकरो सीजन है, तो वहू हर का बोलथे, जल्दी जाथे, लेट से आथे, है ना। अभी खाना खाइसे, वो फेर गे हवे, और खाना वाना तो खा के पूरा बर्तन वगैरह भी साफ हो चुके है। और मैं हर करत हूँ संगवारी हो सिलाई, काबर कि मोर सिलाई अभी सीजन है ना, जो कमाई है पूरा सीजन में ही चलथे, है ना। तो कैसे करबे, करे ल पड़थे, और कर लेथव मैं मैनेज जैसे भी हो। तो अभी देख सकथव, सिलते सिलते हुए खाना वाना खा लेन, ओकर बाद बर्तन साफ करत हूँ। और खाना भी ना मैं हर सिलते सिलते ही बनाए हवों। और शायद तक देखथन एक ब्लाउज ह के बजे तक अउ कंप्लीट होही, काबर कि एक ठन ह बाकी है। जब तक सीजन है, अभी सीजन में ही कमाई है, त कर लेथन। और जो भी अपन कस्टमर है, ओला ना, मतलब कि अब देत हे तो नाराज भी करे नहीं भाई, चल ओकर मन के शौक है, साथ में अपनो भी शौक है ना। और जैसे जैसे हम भी ब्लाउज बनाए हो संगवारी हो, आप मन ला जरूर से दिखाऊँ। तो मैं हर ना ऐसने टाइप के मैनेज करके, मतलब कि दिन में, मतलब सुबह से जैसे उठत हो तो नाश्ता पानी करे के बाद, घर के सफाई, है ना, ओकर बाद फिर नहा धो के कटिंग करो और ओकर बाद फिर सिलाई चले, तो फिर दोपहर किन तक सिलव एक ठन ला, और फिर शाम कुन के काम हो जाए, शाम के काम करे के बाद फिर खाना पीना, खाना पीना बनाते बनाते एक ब्लाउज ला कंप्लीट, और ऐसी करके ना, ये देखा अभी एक ठन ब्लाउज पकड़े हो, तेला कंप्लीट करत हूँ। तो ऐसी करके मैं हर करे हूँ संगवारी हो, और जरूरी है ना तो सफाई ले छोड़ सकस, इतना बड़े दिवाली त्योहार हरे, और ना ही मोर ये मोर बिजनेस ला छोड़ सको मैं हर। तो चलत हे ऐसी, अभी ज़्यादा दिन बचे नहीं है त्योहार हा, तो करथों संगवारी हो, एक एक दिन में ना, मतलब एक एक रूम ला ना एक एक दिन से करके, मतलब करवा चौथ के जस्ट दूसरा दिन से स्टार्ट करेंगे, तो एक एक रूम करो और ओला सफाई करो। ओखर जितना बिस्तर जो भी हे धोए धाए के, वहू मन ला धो के धों और ओखर बाद फिर तहान मोर सिलाई बिल ला भी काम करो, दोनों ले एक साथ मैनेज करत रहो। ऐसे करके आज पूरा क्लियर कंप्लीट होइस हावे मोर सफाई के काम घलक। और सिलाई तो पूरा चलही संगवारी हो, लक्ष्मी पूजा के दिन तक चलथे मोर। तो अच्छा अच्छा वीडियो देखे ल मिलही हमर डहर के, लक्ष्मी पूजा के दिन के वाला जो एंजॉय करेंगे ते गौरी गौरा। अउ पहली के बता दो, धनतेरस, चौदस, अउ कैसे कैसे मनाहू, गेप गेप करके बोलत हे संगवारी हो, तो आप मन कैसे कैसे मनाहू तेला बताओ कमेंट करके। अउ मैं तो जोन भी मनाहूँ सब आप मन ला देखे ल मिलही। तो ऐसे कुछ रहिस संगवारी हो, ऐसे कुछ रथे मोर कार्य हा। कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर से बताहू। अउ एंजॉय करहू संगवारी हो। अउ सब दिखाई तो पड़ेगी। तो संगवारी हो, ए बीस का बोलथे, दूसरा दिन के हरे, जे दिन कटिंग करत रहे हूँ, पूरा कटिंग भी करत रहे हूँ तेला। और ओकर बाद शाम को गेन हमन शॉपिंग में, काबर कि कपड़ा के खरीदारी भी बहुत ज़्यादा जरूरी है। तो ईशु पार्थ के लिए और मोर तो हो चुके हैं, और मोर सासू माँ के लिए, मतलब ईशु के दादी के लिए भी हमन खरीद चुके हैं। तो ये तीनों के शॉपिंग चलत रहिस हवे। और सोचो कि चलो 2-3 दिन के लिए एक साथ ऐड कर देता हूँ ऐसे करके। तो चलो यहाँ पे देखू आप मन हर कपड़ा मन ला। तो अभी एकर मन के लिए लेके लाए हैं तीनों झन के लिए, ईशु, पार्थ और ओकर पापा। ये भी पार्थ लिखा है पराग, ये ओकर पापा के, ये ईशु के हरे, तीनों सेम सेम पहिनही। और ए तरफ और देख सकते हो आप मन ह। और एक ठो ला ना ट्राई करे बर लेके आथे, तो हम दिखात हूँ आप मन ला कैसे दिखही तेल ना। और मैं तो अपन बर अलवा जलवा खरीद ले हूँ, और जोन भी खरीदे हूँ संगवारी हो, आप मन ला मैं पहिनहूँ तहन देखे ल जरूर से मिलही कैसे दिखही तेन ह। सिंपल ही ज़्यादा अच्छा दिखथे, है ना। चलो पार्थ ला पहिन के आन दे, फिर दिखाथन। ओकर कलर मस्त दिखत हवे एकदम सुंदर से। दिखा डाला, वो देख एकदम प्यारा लग रहा है रे ये वाला। दिखा ऐसे इधर देख, तो देख सकते हो मस्त लगा है एकदम, है ना, लग रहा है नहीं? ऐसे कर मुंडी के ऊपर थोड़ा ढीला करके कराया नहीं फिर। तो हो गए संगवारी हो शॉपिंग और बाकी चीज़ और कुछ कुछ बचे तेला तो देखू। तो लेकिन ये वाला वीडियो ला टाटा बाय बाय करथन, काबर कि ऐसने नवा वाला ब्लॉग के साथ में अउ मिलहूँ मैं आप मन के साथ। और ठीक है, चलो बाय करथन, बाय।